ले भाई। दो जणे बैठ के कट्ठे घूंट मारण लाग रहे। अर एक सरदार जी सवेरे सवेरे नींदां में उठ के फ्रेश होण खातर चल्या गया अर सरदार जी की ठोकर लागी अर कुएं में पड़ गया। इब कुएं में पड़ गया सरदार जी, वा पगड़ी गई खुल अर दाढ़ी थी लांबी। अर रुक्के मारे, ओए, ओए, कोई सुणदा हो तो असी निकालो, निकालो, निकालो। इब जो दो जणे मोलड़ पड़ले पीण लाग रहे थे, माल्टा पीण लाग रहे थे, कुएं की आवाज तो दुगनी आवे, गूंज आवाज। अरे भाई, कुएं में का आवाज आवे? ओए, कोई सुणदा तो असी निकालो। एक डाकी के माल्टा के दो पैग फालतू लाग रहे, वो बोले, मैं देख आऊं हूँ। इब बाबा पगड़ी खुल री अर सर के बाल खुल रे अर वा डाढ़ी पाणी में नू तैरण लाग री, बड़ी बड़ी डाढ़ी। अर फेर रुक्का मारे, ओए, असी निकालो। अर अपणा लाला खाया, मेरे बाले बाल दिखण लाग रहे हैं भाई। अर फेर रुक्का मारे, ओए, असी निकालो। बोले, हट बावली बूच, एक आधा तो काढ भी द्यां, 80 80 लगड़िया कर। तो ये हमारा सिस्टम हो जाता है। आइए, एक बहुत अच्छा आपको एक आधा गाना तो करवा देगा, रागनी भी सुनो। हाँ।